अले थ्व महापरित्राण धइगु छु लय् धकाः धाःसा, महा धइगु तःधंगु जुल, परि धइगु छचाःखेरं, त्राण धइगु तरे याना छ्वइगु, छुकियात तरे याना छ्वइगु लय् धकाः धाःसा, झीत वयाच्वनीगु विघ्न बाधा, दिं दशात, भय अन्तरायत फुक्कसित पना तइगु जुयाः परित्राण धकाः धाःगु का। अले मदयावनी धुंकूपिन्त नं सुगति कामना यानाः पाठ यायेगु जुयाः महापरित्राण धकाः धाइ का। आः थ्व पाठ यायेबलय् दकं सूत्रत 24पु सूत्रति पाठ याइ का। अले मेगु फुक्कं यानाः 28गू शीर्षक दु कथं 24पु सूत्रत पाठ याइगु जुयाच्वन का। आः उकिया विषयलय् छलपोलपिन्त छुं छुं कना हये। दकलय् न्हापालाक थ्व महापरित्राण याइगु अवस्थाय् शरणत्रयं धइगु बुद्ध धर्म संघया गुकथं शरण वनेमाः, छाय् बुद्ध धर्म संघया पाखे मन क्वछुकेमाः, व बुद्ध धर्म संघया पाखे झी मन क्वछुल धाःसा झीत छु जुइ, गथे जुइ, गज्याःगु परिणाम वइ धइगु बारे कयाः कनातःगु व शरणत्रय धकाः धाइ का। अले जीवन सुथां लाकेत माःगु, झीत धात्थें आधार थें जुयाच्वंगु, मदय्क मगाःगु, जीवन उन्नति यायेत, जीवन भिंकेत मदय्कं मगाःगु शिक्षात नं भगवान बुद्ध धर्म संघया अन्तर्गतय् लाइ। अनंलि झीत झीगु व्यवहार सुधार याये निंतिं, झीगु बानी भिंकेया निंतिं, झीत सुथां लाके निंतिं, झीगु जीवन याउँक गुलुलुलु तुइका यंके निंतिं धकाः दश सिक्खापद धकाः शीलया रूपय् कयातःगु थ्व उपोसथ शील कथं नं काइ, उके कनातःगु दुसा, अनंलि कुमार पञ्ञ धकाः मस्तय्सं सब्बे सत्ता आहाराठ्ठितिका, मनूत धइपिं मनय्कं म्वाये फइ मखु, जीवनया आधार हे नसा खः। नयेगु, त्वनेगु, च्वनेगु, पुनेगु दत धाःसा जीवनया, जीवनत मदय्कं मगाःगु झीके दये धुंकी। उकिया विषय कयाः छगू विषयवस्तु छु खः, छगू खँ छु खः, निगू खँ छु खः धकाः 10गू तक थ्व प्रश्न न्यनातःगु दु का। उकियात कुमार पञ्ञ धकाः नं धाइ का। अनं लिपा थ्व शरीर, थ्व म्हति, थुके दुने छु छु दु, छ्यनंनिसें पालतलय् तक 32गू प्रकारया सँ, चिमिसँ, लुसि वा छ्यंगू इत्यादि कथं 32गू प्रकारया विषयवस्तुत दुगु जुया निंतिं हे थुके थ्व म्हय् दुने सँनिसें पालतलय् तक छु छु दु धकाः माला स्वयेगु व दश पच्चवेक्षणा धकाः धाइ। व द्वात्रिंसाकार पच्चवेक्षणा धकाः धाइ का। थःत थःम्हं म्हसीकेत दकलय् न्हापालाक झीसं सीके माःगु, झीसं थुइके माःगु छु लय् धकाः धाःसा, थ्व झीगु शरीरय् दुने छु छु दु, सँनिसें कयाः आतपति छ्यंगू ला स्यः तक माला स्वयेबलय् जि धइम्ह तनावनीगु जुयाच्वन का। जिगु धइगु नं दइ मखु का अन। छन्हु धाधां निन्हु धाधां झीपिं वृद्ध जुया वयाच्वन, बुराबुरी जुया वयाच्वन, सँ तुइया वयाच्वन, थःम्हं धइथें मदया वयाच्वन। अय्‌जुयाः इपिं थःगु थःगु तालं हे थ्व वृद्धि जुयाच्वनी, उत्पत्ति जुयाच्वनी, नाश जुयाच्वनी। गुबलय् झीसं थ्व शरीरयात बांलाक दुग्यंक खंके फइ, सीके फइ, उबलय् थःत थःम्हं म्हसिया वइ, थः धइम्ह सु धइगु सिया वइगु विषय कयाः थ्व द्वात्रिंसाकारय् च्वयातःगु जुयाच्वन का। अय्‌जुया निंतिं झीसं थ्व शरीरया बारे सीकेगु अथवा आत्मा भाव धइगु मरु, अनात्माया लक्षणयात सीकेत अनात्मा धइगु छु खः धाल कि व अनात्मा गुबलय् बोध जुइ, उगु अवस्थाय् झीत सुखया वर्षा जुइ। संसार धइगु थ्व नियम अनुसार चले जुयाच्वंगु खः। थन जि धइगु छुं नं मदु धइगु पति नं सीका काये फइ। अन जीवनय् मदय्कं मगाःगु प्रत्यवेक्षणा धकाः थ्व नये, त्वने, पुनेगु विषयवस्तुयात ध्यान तयाः स्वयेमाःगु, प्रव्रजितपिन्सं लुमंके माःगु विषय कयातःगु, उकियात प्रत्यवेक्षणा धकाः धाइ का। अनं लिपा दशधम्म सूत्र धकाः वयाच्वंगु दु। 10गू खँ प्रव्रजितपिन्सं न्ह्याबलें लुमंके माःगु खँ, अथवा पव्रजित अभिन्न सूत्र धकाः नं कयातःगु दु। अनं महामंगल धकाः दु का। जीवनय् मंगल जुइत छु छु यायेमाः धकाः 34गू मंगलया बारे कयाः कनातःगु सूत्र महामंगल जुल। रत्न सूत्र जुल, वैशाली दुर्भिक्ष जूगु अवस्थाय् गु देशना याना बिज्याःगु रत्न सूत्र। अनं मैत्री सूत्र धकाः मैत्री भाव गय् यानाः फैले यायेमाः, सकसिनं यय्केत छु यायेमाः धइगु बारे कयाः कनातःगु करणीय मेत्त सूत्र का। खण्ड सूत्र धकाः प्यम्ह सर्पतय् जुजुपिनिगु बारे विषयवस्तु कयाः क्यनातःगुयात खण्ड परित्त धकाः धाइ का। अहिराज सूत्र धकाः नं धाइ। अले मेत्ता सूत्र, मेत्तानिंस सूत्र, थ्व मैत्री बारे, मोर सूत्र, चण्डिम सूत्र, सूर्य सूत्र, धजग सूत्र, अले बिरामी जुइबलय् ब्वनेगु महाकस्सप बोजंग सूत्र, महामोग्गल्लान बोजंग सूत्र, महाचुण्ड बोजंग सूत्र, गिरिमानन्द सूत्र धकाः थ्व बिरामी उसाँय् मदयाच्वनीगु अवस्थाय् झीसं थ्व ब्वना कि ब्वनेवं वासलं याये मफुगु रोगत नं तनावंगु दु धइगु बारे कयाः कनातःगु दु थुपिं सूत्रत खः। थ्व प्यपु सूत्र बिरामी जुयाच्वनीबलय् ब्वनीगु। अनं इसिगिलि सूत्र धकाः ऋषित दुहां वंपिं पिहां मवःगु सूत्र, गन ध्यान च्वनाः अनं हे परिनिर्वाण जुयावंगु बारे कयाः कनातःगु खः। अनं लिपा धम्मचक्कपवत्तन सूत्र दु। भगवान बुद्धया प्रथम उपदेश कना बिज्याःगु, गन कि गुकी कि दुःख दु, दुःखया कारण दु, दुःख मदइगु अवस्था दु, दुःखयात मदय्का छ्वयेगु लँपु दु धकाः कनातःगु धम्मचक्कपवत्तन सूत्र खः। अनंलि महासमय सूत्र, गु देवतापिनि तसकं यःगु सूत्र, आलोक सूत्र, आलोक राक्षस लिसे जूगु दमन याःगु सूत्र, कसि भारद्वाज सूत्र, पराभव सूत्र, कोसल सूत्र, अले सच्च विभंग सूत्र, आतानात्य सूत्र धकाः थुकथं महापरित्राणय् वयाच्वंगु थुपिं सूत्रत जुल। का झीसं थ्व विशेष यानाः थौं गु यानाच्वनागु खः, जीवनय् सुथां लायेमाः, जीवनय् भिनेमाः अथवा जीवनय् मंगल कामना यानाः विशेष यानाः थःत गुण उपकार यानातःपिं, दिवंगत जुयादीपिं, मदयावने धुंकूपिं सकसितं नं झीसं गुण लुमंके माः। छाय् गुण लुमंके माः ले? थन्थाय् लाक प्रश्न वइ का। आः झी मचाखाचातय्सं मांबौपिनिगु गुण लुमंकूसा यः कि अथें वाये यंकूसा यः? गुण ल्वःमंका छ्वःसा यः कि गुण लुमंकाः झीत सेवा यात धाःसा यः? व नं झीसं सीका च्वनेमाः का ला। अय्जूगु निंतिं झीसं गुण सीकेत छु याये माः ले, गुण सिल कि छु जुइ? उकिया बारे नं छलपोलपिन्सं बिचाः यायेमाःगु अवस्था दु। गुण स्यूपिं मनूत जक हे गुणन जुयावनी, मल्टिप्लाई जुयावनी, थाहां वये फइ धकाः धाःगु का। यदि गुण ल्वःमंकल धाःसा व मनू ज्यालगय् मजू, काय् जूसां, म्ह्याय् जूसां, थःथिति जूसां गुण मस्यूपिं नाप च्वनाच्वनेमाल कि मनय् डाहा जुइ, मनय् सास्ती जुइ, छटपटे जुइ हं। फी लः तये थें तयाः छु यायेगु का? नकातल, त्वंकातल, पुंकातल, लिपा झीपिं बुराबुरी जुइकाः हे सुनां हे वास्ता मयात धाःसा ज्यालगय् जू? ज्यालगय् मजुल मखु ला? अय्जूगु निंतिं थ्व गुण सीके बीगु तरिकात गन दु ले धकाः धाःसा बिहारय् छथाय् जक दु का। बिहारं जक मांबौपिनिगु गुण सीकाच्वनी का। आः झीसं थथे मदयावने धुंकूपिं थः मां जुइ फु, बौ जुइ फु, इमिगु गुण लुमंकाः दुबलय् नके, त्वंके, पुंके यायेमाःगु ला खः हे खत, कर हे जुल। अनं मदये धुंकाः नं वय्कःपिनिगु नामं झीसं पुण्य धर्म याये फत धाःसा व इमित स्वयाः झीत कल्याण जुइ हं। इमित स्वयाः झीत मंगल जुइगु, झीत भिना वइगु हं। अय्जुयाः थःम्हं गथे यात, थः काय्पिन्सं नं थःत नं अथे हे याना हइ। अथे हे याना हइ का। अय्जुयाः झीसं गुण लुमंके माः। कम से कम दच्छिया छकः जक जूसां मदया वने धुंकूगु नामं थःम्हं फु थें चाः थें पुण्य धर्म यात कि वइत दिं दसां कइ मखु। दिं दसां कय्‌के यःसा छु यायेगु? मयायेगु का। याउँसे हला। दिं दसां कय्‌के मयःगु खःसा छकःसां नं इमिगु नामं झीसं शील प्रार्थना याना जुल ला, धर्म उपदेश न्यना जिल ला, शीलय् च्वना जिल ला, न्ह्यागुसां बी हे माः धइगु नं मदु। व उपदेश न्यनाः नं झीसं पुण्यानुमोदन यानाः वय्‌कःपिन्त त्वःता छ्वये फु का। कि स्वाहा स्वाहा जक यानाः फुका छ्वये। उखे नं मिले मजू। अय्‌जूगु निंतिं झीसं धात्थें गुण लुमंके माःगु गथे ले धाःसा थःत यानातःगु गुण लुमंके फःसा झीत यक्व हे सुधार जुइ, आनन्द नं जुइ, सकसियां यइ। तर संसारय् धइगु गुण लुमंकीपिं धइगु कम जक जुइ, म्हो जक जुइ, अल्प मात्र जक जुइ, नल सिरल फछ्या का। अजापिं यः कि मयः काय् म्ह्याय्‌पिं? न जक नइपिं, का जक काइपिं जुयाः काय् धाःगु मखु ला, काय् काय् धाःगु मखु ला। दय्‌कीपिं मखु, बौपिनिगु दक्व का जक कयाः नइपिं जुयाः काय् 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 धाःगु। अथे जुइगु जुया निंतिं हे झीसं थ्व थथे सामूहिक रूपं छधी छपाय् जुयागु पुण्य याना क्यनेगु झी बौपिन्त सुथां लायेमा, इपिं सुगति लायेमा, इमि नयेत्वनेगु अभाव मजुइमा, खःथाय् भिंथाय् लाः वनेमा, अन्त्यय् संसार दुःखं मुक्त जुया वनेमा धकाः मनं खंकाः यायेमाःगु ज्या का थ्व। मनं मखंकुसे अथें खःसां मखुसां लोक पत्यार जक यायेगु पति लोकाचार जक जुल कि मज्यू का व। व गति मलाः का व। धात्थें मनं लुमंकाः यात धाःसा झीपिं भिना वयेगु यक्व हे सम्भावना दु का। झीपिं थाहां वइगु नं यक्व हे सम्भावना दु। गुण खंपिं मनूत अवश्य जीवनय् लुफिं नं हाइ मखु का इपिं। जीवनय् समस्या वइ, न्ह्यागु ज्याखँ याःसां फेल जुइ, धोखा नइ धइगु कम जक जुइ का। अले गुण मस्याः वन कि जक व झीत समस्या, अवरोधत, व थें तुं विघ्न बाधात वइगु जुयाच्वन का। अय्‌जुयाः थौं थन बुलु विहारय् झीपिं सकलें मिलय् जुयाः थ्व पुण्य याये खं धइगु तसकं तःधंगु का। अय्‌जुयाः छलपोलपिं थौं खुसि जुइमाः, लय्‌तायेमाः। आः धर्म धइगु छु ले धकाः धाःसा, धर्मया अर्थ छु धकाः झी पुज्यां पुज्यां यायेत धर्म धाइ मखु का। जाकि नियः स्वंगः द्यःयात ख्वालय् कय्‌कुं व धर्म जुइ मखु का। जुइ ला? छलपोलपिन्त जाकिं कय्‌केबलय् यः कि मयः? ख्वालय् कय्‌केबलय् यः कि मयः? छ्यनय् लखं लुइ यः कि मयः? मयः हला। आः झी अजाउ धर्म धकाः मतिइ तयाच्वनी। अजाउत धर्म धाइ मखु का। धर्म धइगु ले छु ले धाःसा धारयतीति धम्मो धकाः धाइ का। झीसं गुगु ज्या यायेबलय् उकिया सुख दयावइ हं, आनन्द जुयावइ हं, बांलानावइ हं, भिनावल हं, अथे यानाः भिनावल धाःसा व धर्म खः का। आः जि भगवानथाय् लिक्क वनाः केरा छकूचा चानाः भगवान शास्ता जितः 1000 ध्यबा ब्यु, छलपोलपिन्त थ्व केरा छचाःचा नके धाल कि बी कि बी मखु? बी थें च्वं कि मच्वं? दइ कि दइ मखु? आः उके सुख विपाक दत ला? परिणाम बांलात ला? बी मखु का। छु जुइ? भुजिं जक भुं वइ गन। अथे जुइगु जुयाः धर्म धइगु याये सय्‌क यात कि उके फल दइ हं। मि धइगु नं उके च्याके सःसा उके यक्व ज्या याये ज्यू। आः मसःत कि आः सर्पयात ज्वने सःपिं व ज्वने मसःपिं पाइ कि मपाइ? सर्पयात ज्वनेत गन ज्वनेमाः? न्ह्यपनय् ज्वनेगु कि छ्यनय् ज्वनेगु? वइत ककुइ ज्वने फःसा जक उके विष लिकयाः व विष धइगु यक्व ठीक हे का, ध्यबा यक्व कमाय् याये ज्यू का। आः न्ह्यपनय् ज्वन कि वं हे न्याकाः सिनाच्वनेमाली हं। अथे थें तुं हे झीसं धर्म यायेगु अवस्थाय् मसय्‌क धर्म यात कि उकें तुं झीत न्यानाच्वनी का। उकें दुःख जक हे वयाच्वनी का, सुख वइ मखु। बांमलाक यात कि दुने उकें झीत समस्या, झी जकं मन बांलाः थें च्वं। व मिले मजू का। आः भन्तेयात दान ब्यू वनेबलय् का, छलपोलत दान ब्यू धकाः थथे कय्‌का छ्वल कि भन्ते नं का सुखी जुइमा धाइ कि छु धाइ? छु तालम्ह उइँया, छु तालम्ह वें मधाइ ला? जितः थथे यानाः कय्‌कः वल धाःसा जुइ कि जुइ मखु? आः वइत फल बांलाः वल ला? मवः मखु ला? व थें तुं झीसं मनं वाः चाय्‌का यंकेमाः, मनं खंका यंकेमाः, धर्म धइगु मनं खंकेगु का। मनं खंकाः बांलाःगु ज्या यायेगु। गज्याःगु बांलाःगु ज्या जुइ ले धाःसा भगवान बुद्धं क्यनातःगु स्वथी लँपु दु, स्वका लँ। छगू छु, म्हुतु पिचुके माल का, मन यचुके माल का। झी म्हुतु पिचुइ च्वं कि मच्वं? गुलिसिया म्हुतु पिचुसां मन वचुइ च्वनाच्वनी यः का। हला, अज्याःपिं मनूत नं यक्व दु नि। म्हुतुं छगू धाइ, मनं मेगु याइ, ज्यां मेगु याइपिं दु का। अज्याःपिं तालय् मलाःपिं मनूत दतले देश विकास जुइ मखु, देश थाहां वइ मखु, झीगु छेँ नं थाहां वइ मखु। म्हुतुइ धाःसा छगू, मनय् मेगु, ज्यां मेगु यात धाःसा व मनू गति लाइ मखु, व मनू नाश जुयावनी, व पतन जुयावनी का। अले मनय् बांलाःगु तयाः म्हुतुं नं बांलाःगु धाल, ज्यां नं बांलाःगु यानाः क्यन धाःसा व मनू छु जुइ ले? थाहां वइ कि वइ मखु? अवश्य थाहां वइ। अय्‌जुयाः भगवान बुद्धं झीत थाहां वयेत छुं हे थाकु मजू हं। छगू म्हुतु छगू जक पिचुका तःसां सकसियां यय्‌क नाइक खँ ल्हाये फत धाःसा छु जुइ? वइत सकसियां यइ हं। नाइस्वंग। अले मनय् नं बांलाःगु तल कि, मनय् नं बांलाःगु तयाच्वन कि छु जुइ? याउँसे च्वनी हं। मन चकंका च्वन कि, मनय् स्वां ह्वयाच्वन कि छु जुइ? याउँसे च्वनाच्वनी धकाः धाःगु का ला। अले ज्या नं झीसं छु यायेमाल? भिंगु ज्यात याना यंके फयेमाः। मनं नं बांलाःगु ज्या यायेगु, म्हुतुं नं बांलाःगु ज्या यायेगु, अले शरीरं नं बांलाःगु ज्या याये फत धाःसा व मनू थाहां वयेगु बाहेक क्वहां वइ मखु। थाहां वयेगु बाहेक क्वहां वइ मखु। अय्‌जुया निंतिं थ्व काय वाक् चित्त परिशुद्ध यायेमाः। आः मनूतय्‌सं धाइ, जितः तसकं यः धकाः धयाच्वनी का। तर थःत यय्‌का च्वनी मखु हं। गज्याःपिं मनूतय्‌सं थःत यय्‌की ले धकाः धाःसा, सुया म्हुतु बांलाइ वं थःत यय्‌कू जुइ हं। सुया मन बांलात वं थःत यय्‌कू जुइ हं। सुया ज्या बांलात वं थःत यय्‌कू जुइ हं। यदि जिगु म्हुतु बांमलात धाःसा जिं जितः मयःम्ह जुइ हं। यदि जिगु ज्याखँ बांमलात धाःसा जितः मयःम्ह जुइ हं। यदि जिगु मन बांमलात धाःसा थःत थःम्हं मयःम्ह जुइ हं। थःत थःम्हं यय्‌केगु तरिका भगवान बुद्धया उपदेश कथं पाः का। आः सकसियां जि यः धकाः धयाच्वनी, मययाच्वनी फु का। आः सकसियां थःत थःम्हं यय् यय् नि, तर वया म्हुतु बांमलाःसा गन यइ का। वइत नं वं छकः ब्वःबीबलय् मेपिन्सं द्वःछिकः ब्वःबिकात ब्वःफयाच्वनेमाली का। झीसं जकं छकः ब्वःबिउ थें च्वनी का। तर लिसः वइबलय् सलंसः क्वः वयाच्वनी का। अले वं गय् यानाः थःत थःम्हं यय्‌कल जुइ। अय्‌जुयाः छलपोलपिन्सं भगवान बुद्धया शिक्षा पाः। थःत थःम्हं धात्थें प्रिय खःसा, थःत थःम्हं धात्थें माया दुगु खःसा, थःत थःम्हं धात्थें यःगु खःसा छु यायेमाल? पहिला सुइत नं ब्वःबी मजिल का। म्हुतु पिचुके माल का। मनय् हानं दुश्मन भाव हाकु ग्वारा तयातल कि वं थःत हे नाश यानाछ्वइ। अनं लिपा छु, वया ज्याखँ बांलाये माल का। वं ज्या बांमलाः यात कि वं थःत थःत तुं स्यंका छ्वइ। दुने दुने तुं नयावनी हं। व माकःचाया मस्त स्यू कि मस्यू? मांम्ह थपाय् ग्वारा च्वनाच्वनी, अले व प्वाःपी मदय्‌काः खारांक कुतुं वयाच्वनी, मस्त छ्याल बछ्याल जुयाच्वनी। अथे थें जुयावनी। अय्‌जुया निंतिं भगवान बुद्धया उपदेश कथं झीसं जीवनय् मनय् तयेमाः, जिं थःत धात्थें यःगु खः। आः थःत यय्‌केत छु यायेमाल? बांबांलाःगु जक खँ ल्हायेमाल, बांमलाःगु दक्व बन्द यायेगु। मन नं यचुका च्वनेमाल, मनय् म्वाःमरु नाव नयाः क्वः धन्दा काये मजिल। छुं नं मतिइ बांमलाःगु लुइके मजिल, लोभ लालच हये मजिल, तं पिकाये मजिल, मूर्ख जुयाच्वने मजिल धइगु पति मनय् वय्‌के माल का। अनं लिपा ले छु? मन नं बांलात, म्हुतु नं बांलात, ज्या नं बांलात कि व सफल जुइ हं। कि त व सफल जुयाः नये फइ मखु धकाः भगवान बुद्धं कनातःगु दु का। न्हापा भगवान बुद्धया पालय् आः बाखं न्यनेमाःपिन्त जुयाः छम्ह 80 करोड, 80 करोड ध्यबा दुम्ह साहु छम्ह दु का। अले व साहुया काय् याकः काय् दु। अले व याकः बौपिनि ध्यबा दुगु कारणं यानाः छु यात? वं जिमि काय्‌यात आः जिमि हे तयाः तयेथाय् मदय्‌क 80 करोड ध्यबा दुपिनि, आः छु यायेत? आः जिमि काय्‌यात मोज मस्तां तयेगु धकाः बौम्हय्‌सिया इच्छा का। अले व अनुसार आः जिमि काय्‌यात दुःख सीके मखु, छेँय् हे उलिमछि धन सम्पत्ति दु धकाः व काय्‌यात मोज मस्तां तयाः अले छु सय्‌के ब्यु? म्ये हालीगु, प्याखं हुलीगु, बाजं थायेगु, अझ स्यनाबिल का। मोज मजा जक याये। अले स्यनाबिल, स्यनाबियाच्वंबलय् अले व बैस वंलिसे ब्याहा यायेगु ई त्यल का। अले बाजं बिजं थायेबलय् व पोख्त जुल, सल। अले वइत नं उलि हे समान कुलम्ह छम्ह म्ह्याय्‌मचा यायेब्यु। वया छेँय् नं थः छेँय् नं 80 करोड हे ध्यबा दुपिं का। आः निम्हं ब्याहा यानाबिल। अले इमि धनीपिं जुयाः जुजुया उपस्थानय् वनेमाः का, सेवा याः वनेमाः का। सेवा याः वनाच्वंबलय् अले छकः अय्‌लाकुलत लँय् च्वनाच्वंगु का। ए, थ्व सु मनू धकाः? ए, थ्व थननिम्ह साहु। 80 करोड ध्यबा दुम्ह। कलाःम्हय्‌सिगु 80 करोड यायेबलय् गुलि जुल? 160 करोड ध्यबा दत ला। उबलय् हानं अझ झीगु भ्वंया ध्यबा मखु। आः जक ध्यबा फुक्कं भ्वं, मनू फुक्क ध्वं जुयाच्वंगु मस्यू का ला। उबलय् ला लुँ का, लुँया। आः उलिमछि ध्यबा दुम्ह, अले व अय्‌लाकुलत लँ सिथय् च्वनाच्वंगु, व सु धकाः धाःसा, थननिम्ह साहुया काय् धकाः, साहुया काय् धकाः व सुचं बिल। आः थुइत झीगु ल्हातय् काये माल। अले झी मोज मजा याये दइ धकाः इमिसं ग्वसाः ग्वलकाः योजना दय्‌काः व छन्हु जुजुया सेवा यानाः लिहां वंबलय् सेठया जय, सेठया जय धकाः अय्‌लाः त्वँत्वं दुने ल्हाः ल्हाः ल्ह्वनाः काःच्वन। अले व लिहां वंबलय् एक, ए, जिगु नां कयाः छाय्? इमिसं धाये, छपिं जय जुइमा, छपिं जय जुइमा धकाः प्रार्थना याः। आः झीत जय जुइमा धाल कि झी यइ कि यइ मखु? छाय् इमिसं न्ह्याबलें खंसां मधाः, थौं छाय् अथे धयाच्वन? इमिसं छगू त्वनातःगु दु। अय्‌जुयाः छलपोलत छु याः? जयकार यानाच्वन। इपिं तिल्ल च्वनाच्वन धाःगु का। अमृत पान यानातःगु। अले वं गुबलें अय्‌लाः त्वने मनं का। अय्‌लाः थ्वँ धइगु त्वने मनं। ए, थ्व जीवनय्, थ्व जीवलोकय् मदय्‌कं मगाःगु चिज थ्व खः धकाः धाल का। थ्व थें साःगु चिज मदु हं, अय्‌लाः थ्वँ थें साःगुपति मदु। थ्व त्वनेबलय् मनय् याउँसे च्वना वइगु, हलुका जुया वइगु धकाः वइत प्रशंसा यात का। ए, थज्याःगु त्वने ज्यूसा ला झी नं त्वने ज्यू कि मज्यू? ज्यू धाल का। का ज्यू धाःबलय् ला ओहो, धात्थें यंकूबलय् वइत अय्‌लाः इलाः त्वंकूबलय् वाइया वःबलय् ला गुबलें त्वने मनं त्वनीबलय् छु जुइ? झी नं त्वं नि हला, बुँइ ज्या याये माल कि, थ्वँ छक्वल निं त्वइ, ख्वल्चां पुइ माः कि म्वाः? अले त्वँत्वं त्वँत्वं धलय् धस्वानाच्वनीपिं नं दु का, लँय् तांगर पुलाच्वनीपिं नं दु का, थसः पायाच्वनीपिं नं दु का। अति जुल कि अय् जुइ का ला। त्वनीगु नं अप्वः मात्रा पुलावन कि वं छु जुइ? दुःख सी का। अले मात्रा छि त्वन धाःसा नं वासःया रूपय् त्वन धाःसा पाय्‌छि जू। आः धइगु अय्‌लाः धइगु ला वासःया रूपय् दय्‌केत जक तयातःगु। तर झीसं छु याइ? छ गिलास त्वनाः लगय् जुइक त्वनी का। थसः थसः पाः वय्‌क त्वनी का। आः झी भ्वय् यायेबलय् धलय् स्वचाक्क त्वंके फत धाःसा भ्वय् नकूगु बांलाः धाइ का। धलय् तांगर पुलाच्वंसा बांलाः धकाः धाइ का ला। अय् जुइ जुया निंतिं। अले वइत इमिसं ह्यय्‌काः दुने। ह्यय्‌काः अले वं त्वना हल। त्वना हःबलय् थःम्हय्‌सिनं नं त्वना हं, व 80 करोड ध्यबा फुत का। व नं कलाःम्हय्‌सिगु ध्यबा नं खर्च यानाच्वन, इमिगु संगतय् लाना लाना। ध्यबा खर्च याःगु का। अले छेँछिं नं बनं तये माल, चकति नं फुक्कय् बनं तये माल। अले थः हे फ्वनाः नयाः जुजुं जुजुं भगवान बुद्धयाथाय् जेतवन विहारय् वयाः पःखाःयाथाय् आधार कयाः भ्यगः बाकु जुयाः फ्वनाः नये माल। थ्वँ त्वँत्वं त्वँत्वं नाश जुयावन का। अज्याःपिं मनूत आः नं खने दु का। त्वँ जक त्वनाः स्यनावंपिं। अले भ्यगः बाकु ज्वनाः फ्वनाः नःबलय् भगवान बुद्ध मुसुक न्हिला बिज्याःगु का। थ्व प्रथम वयसय् थ्व न्हापां होश तयाः थ्व लगान याना याःसा थ्व तःधंम्ह साहु जुइगु खः, थ्व उकिं चुके जुल धकाः भगवान बुद्धं कना बिज्याःगु का। अय्‌जुयाः व त्वनीपिन्त लागि थ्व करोडौं करोड धन सम्पत्ति धइगु छुं नं मखु थें जुयावनी का। अय्‌जुयाः झीसं संयम जुइमाः। थ्व मद्यपान यायेगु, झीसं अय्‌लाः थ्वँ त्वनेगुलिइ जक संयम जूसां नं झीगु यक्व हे बचय् जुइगु खँत भगवान बुद्धं कना बिज्यानाच्वंगु शीलय् दुगु जुयाच्वन। छलपोलपिं सकसित छधी छपाँय् जुयाः गु पुण्य याये खन, सकसित साधुवाद बिसें जिगु धर्मदेशना थन हे क्वचाय्‌काच्वना। सकसित साधुवाद दु।